जगदम्बा कैसेट कंपनी प्रेजेंट्स। हे हे जी शिव भोळा और पार्वती की कथा सुणाऊं सूं सभा भवानी तो भाई। मैं बालक नादान, माफ तू गलती तो माफी दीजो मोय। शाबाश बेटी। हे हे जी शिव भोळो तो बतळा रियो छ पार्वती के ताई। अरे मारी तरिया लाडली, लम बिकट बनी मैं जाऊंगो घूमबा के ताई। कैसे? जद पार्वती ने भी हठ कर लियो तो दोन्यों जणा ही चाल दिया छ, रसते रसते जावे। ओहो। अरे रस्ता में काई बात बण जावे ज, आतो जातो मारा परण्या तू काई के। हाथ जोड़े छे, काई के हाथ जोड़े छे। देख लिया तो बैठा बैठा मोंड फोड़े छे। आतो जातो परण्या काई के हाथ जोड़े छे, काई के हाथ जोड़े छे। अजी रसते रसते जावे जी, रसता में एक नगरी आवे जी। अब उई रसता में एक छीर पंचायत आया। भाई। अब शिव भोळो तो लड़ लड़ दे छे डोखर, उई तो थाया के ताई। कैसे? जद पार्वती बतळाई, अरे मारा परण्या लाडलाल, तीन लोक को तू छ स्वामी, तो भी काई के डोक लगावे। सासी। जद शंकर भोळो बतळा रियो छ पार्वती के ताई। भाई। अरे मारी तरिया लाडली, छेरी पंच थाया री, अब उलझ्यो तुले छ न्याई री, अब सांच्यो तुले छ नाई। शाबाश। जद पार्वती हठ कर लियो, हार मानती नाई गच आतो जातो मारा परण्या काई के हाथ जोड़े छे, काई के हाथ जोड़े छे। बाता मेरे भगवान कोड़े रगल, आतो जातो परण्या काई के हाथ जोड़, आयो काई के हाथ जोड़े छे। हे जी शिव भोळो तो समझा रियो छ अब पार्वती के ताई। भाई। अरे मारी तरिया लाडली, तू सोनचड़ी को रूप बणा लरी, बैठ बावली तू ई विरकस के माई। भाई। अरे मैं जाऊं छूं गांव के माई। ओहो। अजी उई गांव में एक सोचंदा नाम को जाट बसतो जे हळ जोतन गो चले गयो जे अपणा खेत के माई। भाई। जाटणी ने इया वाणी खैर गियो छ मारो कलियो, बेगी ल्याजो खेत के माई। भाई। अब शिव भोळो तो जार जाटणी की कुंदी दी छे बजाई। भाई। अब घर सूं बार कढी जाटणी तो जाट दीखतो तो जाटणी जाट सूं बतळाई। काई? अरे मारा परण्या लाडला, तन भूख तो बेगी सताई। और? जद शिव भोळो तो बोल उठ्यो, लगा पेट के हाथ, कह रियो री भूख न बहुत सतायो, जिसूं हळ छोड़ खेत में आयो। कैसे? अबर जाटणी तो ओळी सोळी बागर, जिन बागर थाळी ठाई तो जिन कलियो दियो घाल शंकर के ताई। भाई। अर खा कलिया ने लेट गयो छवा। वाई खाट के। वाई तो पलंग के माय गज। खेतां में डोल्या रे थारो लेर कलियो, थारो लेर कलियो। गोरा रे गोरा आसन में चांदी को कलियो रे, खेतां खेतां में डोल्या रे थारो लेर के आयो, थारो लेर कलियो। जगदम्बा cassette company presents. ए जी उंडी असली जाट भी बास्यां मर तो सेसी मोटी आंख्यां काढ छो अपणा खेत के माई। कैसे? बोल गई के रांड आज तो आ कलियो बीको ल्याई। भाई। अब असली जाट भी बास्यां मर तो हळ बळदां ने छोड़्यो खेत के माई। भाई। अर वा भी कलियो खाब जावर जार जाटणी की कुंदी दी छे बजाई। आहा। अबर जाटणी तो घर सूं बाहर आई। भाई। दोन्यां ओड़ी झांक, दोन्यां की एक ही रंग, एक ही रूप, एक ही शकल मिल जावे, जाटणी तो चक्कर में पड़ जावे। भाई। अजी दोन्यां ने बूझ नाम तो दोन्यूं ही बतावे सो चंदो। आहा। अरे घबरा गई रे जाटणी, कचिया तो गलगो फंदो। एक तरिया के पछाड़ी रे दो मोट्यार डोले छे, दो मोट्यार डोले छे। सो संतान रे ये लो दे दे दोनों ही बोले छे। एक तरिया के पछाड़ी दो मोट्यार डो आयो, दो मोट्यार डोले छे। अजी दोन्यां ने बूझ नाम तो दोन्यूं ही बतावे सो चंदो। भाई। घबरा गई रे जाटणी, कज गलगो घर में फंदो। भाई। अबर जाटणी भागी दौड़ी पाड़ोस्यां के जावे रे, जा पाड़ोस्यां सूं बतलावे। भाई। पाड़ोसी भी नाट गया रे भाया, माख भी समझ को खावे। ओहो। अबर जाटणी गांव माया जावे रे, स्यां पंचां ने बुलवावे। भाई। अजी पांच आदमी बैठ्या बैठ गया जी, सुण्या ये तुलज नाई। भाई। पण पांच जिंडे परमेश्वर है से, एक पंच ने मन में कळा दौड़ाई। भाई। कछ कोई प्रजापत के जाओ और वां सूं खाली मटकी ले आओ। भाई। ख्याल देखबाळा तराई बैठा जा, एक ने खिया और पांच भागगा। आहा। जद प्रजापत के जावे रे, वां सूं खाली मटकी ल्यावे रे, ल्या पंचां ने संभळावे। भाई। जद एक पंच ने तो ओ ज्यूं ऑर्डर कियो जग जी ने कोई गांव बार चौराया पे गाड़ियां नहीं और की भी ले जागो लुगाई। भाई। जद एक पंच ने तो मन में कळा दौड़ाई, कचई न गांव बार छोरा पे गाड्या हो नहीं और की भी ले जागो लुगाई। लुगाई। अजी दूजो पटेल झट उठ बोल्यो रे भाया माखे तो समझ को खाई। काई? इन गांव बार छोरा पे गाडेगा थे। आहा। चौमासा में मेह बरसेगो। भाई। कोई दाबर हळ बाधेगो। आहा। साव सू घड़ो फूट जागो। सांसी छे। दूसरा गांव में धस जागो। अरे बारा। यो सबने रंडवा कर जागो। सीधड़ा काना। जद तीजो पटेल झट उठ बोल्यो रे, एक लकड़ी की चता बणा द्यो रे, अगनी में द्यो रे जळाई रे, एको पातक द्यो रे मटाई। भाई। जद सुण्यो बाळ बाको नाम, उंडी पेड़ पे बैठी छी पार्वती जी उतर पेड़ सूं आई। आई। अर आ पंचा सूं बतळाई कचे। गबीना ताळो ले चाल्यो रे, गोसात बेराळो रे, गोसात बेराळो। जातणी ने तो सपनो आवे भोंडा ये रालो रे, गबीना ताळो ले चाल्यो रे, गोसात बे आयो रे, गोसात बेराळो। अजी अब पार्वती आ पंचा सूं बतळाई, बाबा घड़ो तो मोने दे द्यो दान के माई। भाई। जद पांच आदमी पार्वती सूं तो उंडे रिया बतळाई। काई? एक कासो तो पाछो छुड़ाया जी माखो जीव जाण जर बावळी तू कोड़ा सूं आई। सीधड़ा सूं। अरे बावळी लई मचया आफत भारी। भाई। जद पार्वती तो दोन्यूं जोड़ दी हाथ, मान ले जी बात। आफत वाफत कुछ नहीं है जिसमें शंकर भोळानाथ। भाई। अजी सा पंचा के जचगी बात तो जी को डखणो दियो अठाई। भाई। अजी ऊंके सगळा में वाई तो मन खड़्यो शिव भोळो, या कथा मन शिव भोळा की गाई। आहा। अर कथा मन शिव भोळा की गाई। असता असता ई परण्या को आगो जीव मासे में, आगो जीव मासे में। दोनों जणा ई चाल दिया मथुरा काशी में, असता असता ई परण्या को आगो जीव मासे में, आगो जीव मासे में।